श्री शिवाय नमोस्तुभ्यम। आप मन देख सकते हो, अभी शोभा यात्रा निकले हे, कम से कम 5:30-6 बजे के आसपास हो चुके हैं। और कल से प्रदीप मिश्रा जी के कथा होने वाला है, तो कल दोपहर 2 से 5 बजे तक यहाँ कथा होना है। और यहाँ बहुत दूर दूर से यहाँ कथा सुने बर आवत हे, काबर कि ये दूसरा बार होवत हे, पहले बार और शायद 7 से 8 साल पहले शायद यहाँ आ गए प्रदीप मिश्रा जी, ओकर बाद ये दूसरा बार आवत हे। तो यहाँ कथा होने वाला है बहुत भव्य रूप से, कल से स्टार्ट होने वाला है 5 दिन के लिए। तो यहाँ भव्य यात्रा निकले, थोड़ा से पूछे के प्रयास करथन दीदी मन ला। श्री शिवाय नमोस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। तो ये अभी शोभा यात्रा निकले, के बजे निकलिस हे? ये निकलिस हे अपन 12 बजे। अच्छा, 12 बजे से आप मन हा पूरा टोली आए हे यहाँ? हाँ, हाँ, यहाँ से। तो कहाँ कहाँ से निकलिस शोभा यात्रा, कहाँ कहाँ ये निकलिस हे अपन गंगा सागर हे, और शीतला मंदिर, अच्छा। और गणेश मंदिर, यहाँ से मतलब होते हुए। तो आप मन ला कैसे लगा दीदी शोभा यात्रा में आप मन शामिल होके? बहुत अच्छा लगत हे भैया। हाँ, हाँ। और कथा सुनथो आप मन हा? हाँ, हमन कथा सुन। श्री शिवाय नमोस्तुभ्यम, धन्यवाद दीदी। तो देख सकते हो काफी लंबा लाइन है यहाँ पे, शोभा यात्रा निकले है और सब मस्त बढ़िया। तो कल से शुरू होने वाला है, आप मन देख सकते हो। दीदी, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ले आए हो आप मन हा? जुंगेरा। अच्छा, जुंगेरा के हरो? तो अउ सुने हो कथा कभू? नहीं। नहीं सुने हो, अब सुनहू काली ले। हाँ। चलो, बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकते हो, हर हर महादेव के जयकारा लगावत हे और बढ़िया दो लाइन में मस्त है यहाँ पे शोभा यात्रा निकले हे। तो देख सकत हो, बढ़िया मस्त, बहुत भव्य होने वाला है कल से। तो आप मन ला मैं वीडियो के माध्यम से एक भव्य यात्रा, शोभा यात्रा निकले, वो चीज ला मैं आप मन ला दिखाए के प्रयास करत हूँ। और यहाँ से बहुत दूर दूर के मन देखे बर आए हे, आप मन देख सकते हो। एक बार अच्छे से कैमरा घुमा के दिखा दीजिए। और कोशिश यही करबो कि इंटरव्यू हो सके दीदी मन के, जो शोभा यात्रा निकले हे उकर मन के। और यहाँ करीब यहाँ 12 बजे से शोभा यात्रा यहाँ निकले हे। आप मन देख सकत हो कितना लंबा, बहुत लंबा लाइन है यहाँ पे शोभा यात्रा जो निकले हे। और थोड़ा सा मौसम अभी गड़बड़ा गे, लंबा लाइन यहाँ पे चलत हे। और कोशिश करबो कहाँ कहाँ से यहाँ आए, जितना भी यहाँ भक्त मन देखे बर सुने बर यहाँ आए, ओकरो मन के मैं इंटरव्यू लेके प्रयास करहूँ। आप मन वीडियो में बने रहो। देख सकत हो यहाँ पे शोभा यात्रा अभी निकले रहिसे और शोभा यात्रा यहीं पे शोभा यात्रा खत्म होने वाला है। तो बहुत लंबा लाइन यहाँ पे अभी देख सकत हो। और यहाँ पे बढ़िया दाई मन ह, दीदी मन ह, सब शोभा यात्रा करिस हे। दीदी, जय जोहार, श्री शिवाय नमोस्तुभ्यम। श्री शिवाय नमः। अच्छा, तो आप मन अभी शोभा यात्रा में शामिल हो रहे हो? हाँ। तो कैसे लगिस हे भगवान के शिव के यात्रा में आप मन ह शामिल होके? बहुत अच्छा लगिस। तो आप मन कौन गाँव से हो दीदी? यही बालोद से। अच्छा, आप मन बालोद से, तो कथा से आप मन अउ कभू सुने रहे हो प्रदीप मिश्रा जी के? नहीं, बस टीवी में ही देखे। अच्छा, तो पहली बार देखे के आप मन ला आनंद प्राप्त होही? हाँ। तो जैसे कि कथा में कई प्रकार से बताथे समाधान के लिए, एक लोटा जल सारी समस्या, तो आप मन का जल चढ़ाथो शिव जी ला? हाँ। श्री शिवाय नमोस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। बहुत धूमधाम से निकले, काफी भीड़ है और यहाँ पे भव्य शोभा यात्रा निकले, आप मन देखो, और व्यवस्था में लगे हैं हमारे पुलिस भैया मन ह, बढ़िया मस्त।